तो जय जोहार संगवारी हो, हमन अभी जात हन हरदेलाल बाबा, तो बहुत जल्द आप मन ला हरदेलाल बाबा मिलबो। हमन पहुंच चुके हन संगवारी हो हरदेलाल बाबा, जोन आप मन देखत हो यही हरे मंदिर हरदेलाल बाबा के, और बहुत ही सुंदर है। आप मन ला पूरा विस्तार से बताहूँ ये मंदिर के बारे में, आप मन मोर साथ बने रहो। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ हरदेलाल बाबा, और आप मन ला मैं दिखाहूँ कि हरदेलाल बाबा मंदिर कैसे है, और थोड़ा सा मैं आप मन ला झलक दिखा सकता हूँ और जूम करके पास से आप मन ला दिखाहूँ। तो चलो मैं जूम करके वो पास से दिखाता हूँ हरदेलाल बाबा के। आप मन भी आहू, ये ज़्यादा दूर नहीं है, बालोद डिस्ट्रिक्ट में है, और ये पड़थे अपन मोर गांव यानी कि डुंडेरा से वही शायद 7 से 8 किलोमीटर होही लगभग। संगवारी हो, यही हरे हरदेलाल बाबा के मंदिर, जोन आप मन देखत हे, बहुत ही सुंदर है। जरूर आप मन एक बार आहू, ये डौंडी लोहारा क्षेत्र के ब्लॉक से पड़थे, तो आप मन एक बार जरूर आहू और एला देखू। ये मोर गांव से लगभग 6 से 7 किलोमीटर के अंतराल में है, तो एक बार जरूर आके देखू संगवारी हो, बहुत सुंदर है। और आप मन ला मैं बता देता हूँ कि यहाँ दशहरा के टाइम मेला भराथे, बहुत सुंदर रथे, तो एक बार जरूर आप मन आहू और ये मेला के आनंद जरूर लूहू संगवारी हो। और यहाँ बहुत बड़े मैदान है, तो आप मन जरूर आहू। यही मेला भराथे, जो मैदान दिखत हे, और देख सकत हो, ये मंदिर ला मैं आप मन ला दिखात हूँ। तो हरदेलाल बाबा के मैं अंदर जाके आप मन ला दिखात हूँ, मंदिर में का का भगवान है, तो जरूर आप मन ला मैं दिखात हूँ। तो देखत रहो मोर साथ ये मंदिर हरदेलाल बाबा के। मंदिर के खास बात ये है कि यहाँ घोड़ा चढ़ाया जाथे, और घोड़ा काबर चढ़ाया जाथे संगवारी हो, एला मैं आप मन ला विस्तार से बता देता हूँ। काबर कि यहाँ मन्नत मांगथे, अगर मन्नत जहाँ पूरा होथे तहान बहुत सारा घोड़ा चढ़ाए गए हे। यहाँ देख सकत हो आप मन ह छोटे-छोटे, तो मैं आप मन ला दिखात हूँ कैमरा के माध्यम से धीरे-धीरे करके। तो संगवारी हो, यही घोड़ा के मैं आप मन कर बात करत रहे हूँ। तो यही घोड़ा है जो बहुत सारा चढ़ाए गए हे भक्त के द्वारा। तो ये घोड़ा बहुत सारा है और यही साल के घोड़ा है, तो बहुत सारा है। और मन्नत जहाँ पूरा होथे तहान फिर यहाँ घोड़ा चढ़ाया जाथे। तो ऊपर में भी आप मन देख सकते हो और मैं पास जाके भी दिखाहूँ आप मन ला, तो और अच्छा लगही। तो चलो पास जाके मैं आप मन ला दिखाता हूँ।